मेरे सतगुरु दी बख्शीश। पल पल गुरां नी बंदगी में चरण निवाऊं शीश। तो देखो, कबीर साहब रा चेला हुया, कबीर साहब रा चेला हुया धर्मीदास जी महाराज। अरे। धर्मीदास जी महाराज आपरे गुरु महाराज हूँ अरदास करे और केवे, देखो। आए अजी आप साहेब की रीता रे हो। ये मैं हूँ बंदा तेरा, आप साहेब की रीता रे हो। मैं हूँ बंदा तेरा। रूमी रूमी गुनहगार हाँ, गुनाह मेटो साहेब मेरा। रूमी रूमी गुनहगार हाँ, गुनाह मेटो साहेब मेरा। आप साहेब की रीता रे हो राम। अजी दसूं द्वारा मेरा गंदा है, सब गंद में गंदा। दसूं द्वारा गंदा है, सोई गंद में गंदा। ए उत्तम साहेब को नाम है, विसरे सोई अंधा। उत्तम साहेब को नाम है, विसरे सोई अंधा। आप साहेब की रीता रे हो। अजी गुण तजी अवगुणी बहुत किया, आपसे नहीं कछु छाना। गुण तजी अवगुण बहुत किया, आपसे नहीं है छाना। ये मेरा छुपाया साहेब ना छुपे, घट घट की जाणो। मेरा छिपाया साहेब ना छिपे, वो घट घट री जाणा। आप साहेब की रीता रे हो राम। विचारो। ए भक्ति पदारथ दाता देयने, अभागी वण निवारो। भक्ति पदारथ देयने, आवागमन निवारो। आप साहेबी की रे तारे हो। अजी साहेब कबीर सा किरपाल हो, म्हां परे, ए म्हां परे मेहर करीजो। साहेब कबीर सा किरपाल हो, म्हां पे मेहर करीजो। ए धर्मी वो दास गरीब ने, अपणो ही कर लीजो। धर्मी दास गरीब ने, अपणो कर लीजो। ए आप साहेबी की रे तारे हो। अरे। बोलो राम जी महाराज की जय हो। बैठोड़ी राम सभा सत्संग की जय हो। अमर आत्मा। और धर्मीदास जी महाराज ने केवे, जी टेम ज्ञान हुयो नी। अरे। ज्ञान हुयो जी टेम वो भजन लिखियो। हाँ। और केवे गुरु महाराज के चरणां में जद तक नहीं जाए, जद तक ज्ञान की प्राप्ति कदी कोनी वे। घरे बैठो बैठो केवे कत्ताई वेद शास्त्र भागवत गीता पढ़ लेवे नी, तो के गुरु महाराज रो शरणो तो आपां ने लेणो ही पड़ी, क्योंकि गुरु महाराज के बिना ज्ञान कदी हुई कोनी। तो धर्मीदास जी महाराज के पहली मोटा रिप्याला सेठ हा। हाँ। रिप्याला सेठ और मार्केट के मांय खूब बैंकी दुकानां चालती। दुकानां चालती री, बे तो राम जी को नाम तो लेता ही कोनी। एक दिन कई कबीर साहब सामा मिलगा। हाँ। धर्मीदास जी ने सामा मिलगा, जने कबीर साहब धर्मीदास जी ने कह्यो, सेठां राम राम। हाँ। धर्मीदास जी कह्यो, देख, देख, कह्यो फक्कड़ मिलियो है सुबह ही पहली। हाँ। और आपां ने केवे राम राम। हाँ। धर्मीदास जी के राम राम करियो ही कोनी। धर्मीदास जी तो दुकान पर जाता रिया। हाँ। कबीर साहब कई करियो, आपका धर्मीदास जी वालो रूप बणाई। हाँ। धर्मीदास जी वालो रूप बणा सीधा बठे धर्मीदास जी वाले घरे। अरे। क्यों बे तो परमात्मा भगवान हा। हाँ। धर्मीदास जी वाले घरे गया, बे धर्मीदास जी का टाबर टोळी देख कर कह्यो जी बार तो थे गया दुकान पर। हाँ। पाछा बेगा आया। अरे। कबीर साहब धर्मीदास जी बण्योड़ा कह्यो बेगा कांई आया, आपांला गांव में आज एक बेरूपियो आयो, कह्यो बेरूपियो। हाँ। अरे वो बेरूपियो म्हारो रूप बणा मिलियो है। अरे। म्हारो रूप बणा मिलियो, अरे मने बेम आयो रे बेटो, यान को आपांला घरे जातो रियो। हाँ। तो यान को घर ही खोट सके आपणा। हाँ। जको मैं तो दुकान पर गयो, गयो ही कोनी। पाछो ही आई गो। हाँ। ए कह्यो भाई वो यान को खोट के जन मांय आजो। हाँ। कबीर साहब ने मांय बैठा लिया। अरे। कबीर साहब मांय बैठा बैठा बे टाबरां ने, अरे बे घरकां ने सगळां ने सिखा दिया। अरे तगड़ा। सगळां ने सिखा दिया कि आज शाम तक। हाँ। आज शाम तक कह्यो वो बेरूपियो आपांले घरे ही आवेलो। आवेलो और कह्यो आडो मत खोल दीजियो। हाँ। नहीं तो वो घर मूं निकळ वाळो पाछो है ही कोनी। काचा सिखा दिया जणे शाम की टाइम बे धर्मीदास जी सेठ कांई करियो, दुकान मंगल कर। हाँ। और बठे आया। अरे। आया जणा आर टाबरां ने कियो, रे टाबरां, आडो खोलो। हाँ। कियो कुण है? कियो थांकाळो काको। हाँ। कियो म्हांकाळो काको तो मांय बैठे है। अरे। और यो काको किस्यो आयगो? हाँ। अब बापजी देखो, घर को धणी वे जको तो माथा फोड़ी करे। हाँ। बे आडो नी खोले जणे धर्मीदास जी महाराज माथा फोड़ी करी, कियो रे खोलो कोनी आडो? हाँ। बे टाबरां ने काठा सिखायोड़ा, बे बारे निकल र धर्मीदास जी ने ठोक्या साचा। अरे। ठोक र केवे घर के ही बारे काढ दिया। अब बापजी खुद का धणी ने घर के बारे काढ दे जणे कठे जावे? हाँ। जी टेम राजाओं का राज हा। हाँ। राजा साहब ने जार कियो, राजा साहब। हाँ। एक इयान को बेरूपियो और म्हारो तो घर ही खोस लियो। जण राजा कांई करियो, कमेटी भेळी करी। हाँ। कमेटी भेळी करी, भेज्या नौकरां चाकरां ने, कियो भाई जाओ रे। हाँ। ई धर्मीदास वाळे घरे कुण है जकां ने लेर आवो। कबीर साहब ने बठे बुलाया। हाँ। कबीर साहब ने बुलाया, राजा साहब देखता ही राजा साहब ही चक्कर में पड़गा। अरे। राजा साहब कियो रे भाई अब घर राखां तो कुण के राखां? हाँ। ये तो दोनूं इकसार। हाँ। इकसार बण्योड़ा बे तो जाणे कोई सूर्य कंपनी का बल्ब हुई जी। हाँ। एक बाल भर कोई फर्क कोनी। अरे। तो राजा वे जका बुद्धि वाळा हुया करे, राजा कियो ओ फैसलो इयां कोनी वे। हाँ। राजा कियो भाई जको घर को धणी है नी। हाँ। जका ने घर की राजनीति को पूरो ध्यान है। धर्मीदास जी सेठां ने पूछ्यो जी, एक बात बताओ, थांको ब्याव करियो जणे कत्ता रुपया लाग्या थांके? हाँ। और थांकाळा मकान बणाया जणे कत्ता रुपया लाग्या? धर्मीदास जी सेठ कियो साहब, बठे बही खाता में लिख्योड़ा है। हाँ। तो लिख्योड़ा तो मैं बता दूं, पण मुख जबानी तो मने याद कोनी। कबीर साहब ने पूछ्यो तो कबीर साहब बे तो भगवान हा। हाँ। जका बे बही खाता में लिख्योड़ा नी। हाँ। बे कबीर साहब बठे पहली ही बता दिया। अरे। बे बही खाता ल्यार देख्या जण बे कबीर साहब बताया नी। हाँ। बत्ता ही लिख्योड़ा। राजा कियो रे, एक काम करो, इने ठोको और गांव के ही बारे काढ दियो। हाँ। अब बापजी पहले तो घर के बारे काढ दिया। हाँ। और पछे गांव के ही बारे काढ दिया। कियो ओ ही है बेरूपियो। हाँ। गांव के बारे काढ दिया, जणा गांव के बारे बैठा। हाँ। धर्मीदास जी सेठ। हाँ। कबीर साहब पाछो आपको असली रूप धारण करे। हाँ। और जठीकर बे धर्मीदास जी बैठा नी। हाँ। बठीकर जार धर्मीदास जी सेठां ने कियो, सेठां राम राम। हाँ। धर्मीदास जी कियो, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। हाँ। अजी कियो, सुबह ही तो एकर ही कोनी करां थे। हाँ। अब तीन तीन बार। हाँ। जण धर्मीदास जी महाराज ओ भजन लिख्यो। हाँ। कि हे परमात्मा, मैं थाने जाण्या कोनी के तू कुण हो? हाँ। जण धर्मीदास जी ओ भजन लिख्यो कि आप साहिब किरतार हो। हाँ। अरे आप साहिब किरतार हो, मैं हूँ बंदा तेरा। अरे। ओ म्हारो रूम रूम गुनेगार, हे गुना मेट दीजो साहिब मेरा। हे परमात्मा, ई गुना ने मेटवाळा आप ही हो के। हाँ। जण के दस्यु द्वारा मेरा गंध है, सब गंध म गंधा। हाँ। अरे उत्तम साहिब आपको नाम है, बिसरे सोई अंधा। हाँ। के परमात्मा रे नाम ने बिसरे नी, हाँ। वो आंधा के समान है। अरे। जण के गुण तज अवगुण बहुत किया। हाँ। के मनुष्य अवगुणां की तो खान ही है। हाँ। और आदमी का मोटा कांई है? गुण। हाँ। गुण तज अवगुण बहुत किया, आपसे कछु नहीं है छाना। अरे। मेरे छुपाया साहिब नहीं छुपे, थे तो घट घट की जाणा। कियो बापजी थे तो घट घट की जाणो, म्हांकाळा बही खाता में लिख्योड़ा नी। हाँ। बे थे पहली बता दिया। अरे। जणे केवे आपां करां छाने छाने। हाँ। आपां करां छाने छाने अर बे लिखे ऊपरले पाने। बांका लिख्योड़ा में फर्क कोनी आवे एक रत्ती को, साधु भाई थे कर लीजो भजन हरि को। हरि को। के बठे राज कोनी है फोफा बाई को। हाँ। और लेखो लेवे लागियो बठे राई राई को। राई राई को लेखो ले गियो। हाँ। तो बारे बापजी आपने बताया कि आदमी को मोटो कांई है? गुण। हाँ। गुण तज अवगुण बहुत किया। हाँ। अवगुणां की तो देखो आपां खान ही हां। हाँ। और कबार बे बापजी बतावे कि भाई पशु में और मिनख में अत्तो ही फर्क है कि आदमी का गुण है नी। हाँ। गुण मोटा है और गुणां की पूछ है। वे। आ गुणां आळी बात आवे जण पहली कोई गरीब आदमी हो। हाँ। गरीब आदमी हो, राजा साहब ने जार कियो, राजा साहब मैं गरीब हूँ, मने कोई नौकरी पर राख ल्यो। राजा कियो रे भाई, म्हारे तो नौकर चौकर पहली ही घणा ही भरिया है। हाँ। पण कियो भाई तू अत्तो ही गरीब है तो तने राख ल्यूं कांई ठी। हाँ। पण थारे में अगर कोई गुण हुवे नी, हाँ। जण तने राखूं। हाँ। कियो बापजी म्हारे में एक गुण है। हाँ। कियो कांई? कियो मैं मिनख की पहचान कर सकूं और जानवरां की पहचान कर सकूं। कि भाई असली किस्यो है, नकली किस्यो है। राजा कियो रे भाई, ओ गुण तो सबूं मोटो है। हाँ। अगर मिनखां की पहचान कर सके, जानवर की पहचान कर सके, जण तू रह जा। हाँ। राजा साहब कियो, एक काम कर, म्हारे पायगा में 20 घोड़ा है, म्हारे बैठबाळा, चढ़बाळा। हाँ। एक घोड़ा की पहचान करके, एक घोड़ा में असली किस्यो है, नकली किस्यो है, वा भी पारखीन राख लियो बठे। हाँ। महीनो 2 महीनो निकलिया। हाँ। एक दिन कांई वो पारखी तो कठीने गियोड़ो, राजा साहब के कोई फौज चढ़ाई कर आयगी। हाँ। फौज चढ़ाई कर आयगी, जणे बे राजा साहब पायगा में बढ़िया घोड़ो नी। हाँ। बी घोड़ा पर जीन मांड और बहीर हुया। अरे। बहीर हुया जित्ते तो वो पारखी सामू ही मिलगो। वो कियो बापजी सी जाओ? कियो रे फौज आयगी जिको लड़बा जाऊं। कियो बापजी लड़बा तो जाओ थे। हाँ। पण ओ घोड़ो थांको रण में काम देबाळो कोनी। कियो थे तो बठे लड़ोला र ओ बैठो घास खावेलो, कियो बठे दोबड़ी। अरे। इमें 5 मिनट कियो इयां का गुण है आवे। राजा कियो रे ई बात को तने कांई ठी? हाँ। कियो ठा कोनी बापजी, जका कनूं घोड़ो ले रिया नी, बी धणी ने बुलार पूछ लियो, भले 5 मिनट तो इमें एक गुणा या बिना रेवे ही कोनी। बेने बुलाया, रे भाई, तू तो रिपिया ज्यादा ले लिया। हाँ। और तू तो कियो ने म्हारो घोड़ो असली है। हाँ। वो म्हारे पारख करबाळो के 5 मिनट के मांयने इयां का गुण है आवे। वो कियो बापजी, आ बात तो साव सांची केवे हो। हाँ। कियो कांई हो? कियो हुयो कांई, घोड़ो जलम्यो नी। हाँ। बा घोड़ी ठाण दियो नी। हाँ। ई घोड़ा की माँ मरगी की। अरे। जिको मैं कियो इने बकरियां को दूध पाय पाय मोटो करियो। मोटो करियो, जिको 5 मिनट तो इमें बे गुण आया मिन्या कोनी रेवे। थे तो लड़ोला र ओ कियो वास्तव में घास खावेलो। हाँ। राजा साहब कियो रे बेटी का बाप, ई बात को तन्ने कांई ठा पड़्यो रे? हाँ। कियो बापजी, थांकाळा घोड़ा का गुणां ऊं मन्ने ठा पड़्यो। अरे। कियो कांई? कियो असली घोड़ो वे नी। हाँ। असली घोड़ो वे जिको दो दो जणा नाड़ के लूम जाए तो वो नाड़ नीची कोनी करे। हाँ। अर ओ कियो बैठो बैठो उगाड़े जाणे कोई गोंद री उगाड़े। जी हाँ। मने ठा पड़गो रे कोई गोंदां को ई दूध पीर मोटो हुयोड़ो है। हाँ। असली तो कोनी। अरे। राजा कियो रे वास्तव में भाईड़ा तू तो पारखी है रे। हाँ। राजा परसण हुगा अर बिने पांच गोना इनाम में दे दी। कियो जा दूध पीर मौज कर। और आज तने जानवरां की पहचान कोनी करनी। हाँ। आज बठे गढ़ में चाल, तने मिनखां की पहचान करनी है। गढ़ में राख लियो। हाँ। एक दिन कांई राजा राणी घूमबा निकलिया। हाँ। जित्ते तो वो पारखी सामू मिलगो। राजा कियो रे घोड़ा बिली तो बता दियो। हाँ। पण एक बात बता कियो, म्हाळी राणी है नी। हाँ। आ म्हाळी राणी कियो असली है क नकली है? भाई, आ राजा की बेटी है कोनी? हाँ। कियो बापजी, रेबा दो, रेबा दो, 25 साल हुआ कियो थांको टापरो बंध्या ने। हाँ। ओ बंध्योड़ो घर है नी, बिखर जाए। अरे कियो नहीं, नहीं बता, तने सातूं ही गुना माफ है। हाँ। कियो बापजी, सांची पूछो नी। हाँ। जणे आ थांके राजा की जाई जलमी बेटी तो आ ई कोनी। राजा कियो बेटी का बाप, मैं इका घर का ने पूछ रिया। हाँ। पूछ बस ब्याव करियो। हाँ। कियो सा थांका सासू सा जका ने बुला लियो, असली जाई जलमी बेटी तो आ ई कोनी। बे आपका सासरा ने बुलाया, रे भाई, ओ म्हारे पारख करबाळो के आ थांकी जाई जलमी बेटी कोनी। बे सासरा कियो बापजी, आ बात तो साव सांची है। हाँ। कियो म्हांके तो बाई जलमी कोनी। म्हे तो कियो कोई पड़ोसी गरीब आदमी अर बांकी बाई। हाँ। और इको म्हे लाड राखता और इने गोद लेर कियो पाळ पोस र मोटी करी। हाँ। मोटी करी र कियो बापजी थांको आयगो सावो, म्हे कियो रे राजा की राणी बाजी जेवे तो परणा। अरे। म्हांकी तो जाई जलमी बेटी तो आ ई कोनी। राजा कियो रे बेटी का बाप, ई बात को तन्ने कांई ठा पड़ियो रे? हाँ। कियो बापजी, थांकी राणी का गुणां ऊं मने ठा पड़ियो। हाँ। कियो कियां? हाँ। कियो कोई नौकर चाकर थांके अगर दाळ में लूण ही कम नाख देवे नी। हाँ। आ बेने ठोके जाणे कोई डांडा ने ठोके। अरे। जियां। और आ बापजी कियो खाबा तांई मरे, कियो किड़का किड़कार पड़े खाबा। अरे भूखा घरां। जणे मैं कियो रे भूखा घरां की है यार, कियो ने बकरी का मुंडा में गड़तूंबो कणे कोन मावे। असली राजा की जाई जलमी बेटी तो कोनी। राजा कियो रे वास्तव में पारखी तने तो बेटी का बाप ठा पड़े रे कियो। हाँ। राजा परसण हुगा अर पांच गोना और इनाम में दे दी। कियो जा दूध पीर मौज कर। अरे। राजा कियो रे एक बात बता, तू राणी बिली बता दियो। हाँ। घोड़ा बिली बता दियो। हाँ। म्हारे बिली बता कियो, मैं असली हूँ नकली? कियो बापजी रेबा द्यो, रेबा द्यो, थे हो राजा। हाँ। केवे नी राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत। हाँ। अरे डरता रीजो परसराम जी बे तोड़ी पाड़े प्रीत। के नी जल जोगी यमराज अग्नि से अलबत डरना। हाँ। अरे भूल चूक महाराजां को भरोसो कदे ही नहीं करना। थे कियो बापजी राजा हो, मने फांसी दे सको। हाँ। कियो नी, नी, तने सातूं गुना माफ है, तू बता। हाँ। कियो बापजी सांची पूछो नी। हाँ। जण तो तो थे तो थांकाली राणी ही नकली हो। बाना माड़ा हो। अरे कियो बेटी का बाप, ई बात को तने काई ठा पड़ी? कियो आपणे जका बूढ़ा आदमी ने बुझकर। हाँ। बेने बुलार पूछ लियो, बोले राजा का बेटा तो थे ही। कोनी। बेने बुलार पूछो रे भाई, वो मारे पारख करबाळो केवे। हाँ। के मैं असली राजा को जायो जलमे बेटो। कोनी। जण बे गांव का बूढ़ा आदमी जका कियो, बापजी, आ बात तो साव सांची है। अरे। कियो थांके पिताजी है नी? हाँ। बांके तो कंवर साहब जलम्या ही कोनी है कियो। अरे। वे तो एक बार कियो शिकार खेलबा गया। हाँ। और कोई आंधी वायरा के माय कोई रेवड़ आळा को टाबर गमगो कियो। हाँ। जण बे कियो रे बे लाद ही नहीं का घर का जण जी पाछो समळा देवां। हाँ। कियो बापजी, बे बेने लाद्या कोनी। हाँ। अर बे ल्यार थाने पाळ पोस कर्या मोटा। अरे। मोटा कर्या अर बे कियो बापजी थाने राजगद्दी भोळा दी, असली राजा का बेटा तो थे ही कोनी। राजा कियो रे वास्तव में भाईड़ा तू तो जाणकारी है। हाँ। ई बात को तने काई ठा पड़ियो? कियो बापजी, थांका गुणां हूं मने ठा पड़ियो। अरे। कियो कियां? हाँ। कियो थे जत्ती बार मार पर राजी हुया नी। प्रसन्न। जत्ती बार ए गोना ही गोना दी कियो मने। हाँ। जण मने ठा पड़ियो रे राजा को बेटो तो कोनी, कोई गोंदरे चरेड़ो ये। हाँ। नी भाई, राजा को बेटो होतो तो के तो सोना की मोहरां देतो। रुपया। अर के कोई गांव इनाम में देतो। हाँ। कोई भूमि देता। हाँ। कियो बापजी, थे राजी हुया नी जत्ती बार ही लोला ही लोला पकड़ाई मने। हाँ। मने ठा पड़ गयो रे कोई गोंदरिया चरायोड़ो ही है वो। हाँ। हाँ, जण के गुण तज अवगुण बहुत किया। हाँ। अवगुणां की तो मनुष्य कहानी है के। अरे। अरे गुण तज अवगुण बहुत किया, आपसे कछु नहीं छाना। हाँ। मेरे छुपाया साहिब नहीं छुपे, थे तो घट घट की जाणा। जण के साहिब कबीर सा किरतार हो, मां पर भली विचारो। हाँ। अरे धर्मीदास गरीब ने अपणो कर त्यारो। त्यारो। कियो बापजी, मैं पहली रिप्याणो सेठ हो, रिप्याणो सेठ कोनी, मैं बिल्कुल गरीब हूँ कियो। हाँ। और ई भवसागर बेड़ो पार करणाला आप ही हो। आप ही हो। बोलो भक्त और भगवान की।